हेलो, हेलो, ठीक, हेलो, हेलो। तोला का होगे नहीं बोले जंवारा। छत्तीसगढ़ी लोक नृत्य नाच पार्टी महतारी काशो परिवार ग्राम संसारगढ़ के ओर से सुंदर से ये गीत अउ संगीत आप जम्मो झन के बीच में सुंदर से पल्लवित होत रहिस। भैया स्वर सम्राट जगजीवन पुजेरी जी के सुमधुर आवाज। जी हाँ, आवव संगवारी हो, आप जम्मो झन ला उही नाचा गम्मत के साथ में पुनः जोड़े के प्रयास करबो, उही छत्तीसगढ़ के दर्शन कराए बर लेगबो। जेन छत्तीसगढ़ प्रदेश ला आज आदिवासी वनांचल क्षेत्र के नाम से जाने जाथे, और उही छत्तीसगढ़ प्रदेश में बस्तर संभाग, जी हाँ, बस्तर संभाग, जहाँ के इष्ट देवी माँ दंतेश्वरी, आराध्य देव आंगा देव के रूप में पूजे जाथे, उही आंगा देव के दर्शन कराए बर लेगबो। जेन आंगा देव के प्रस्तुति महतारी कांसो परिवार के विशेष प्रस्तुति आय, त आप जम्मो झन ला हंसी मजाक के साथ में आंगा देव के दर्शन कराए बर लेगबो। और परम सौभाग्य के बात हे कि वास्तिकन में हम भारत भुइयां म जन्म धरे हवन। काबर? काबर कि मात्र अउ मात्र भारत देश, पूरा विश्व में मात्र अउ मात्र भारत एक अइसे देश हे जेला माता के नाम से जाने जाथे। अउ कोई अन्य देश ला माता नहीं कहे जाए, कोई चीन ला माता नहीं कहे, कोई जापान ला माता नहीं कहे, कोई अमेरिका ला माता नहीं कहे। मात्र अउ मात्र भारत एक अइसे देश हे जेला माता कहे जाथे। अउ परम सौभाग्य के बात हे कि भारत भुइयां म हम छत्तीसगढ़ में जन्म धरे हवन। काबर? काबर कि पूरा भारतवर्ष में मात्र छत्तीसगढ़ प्रदेश ला महतारी के संज्ञा मिले हे, अउ कोई राज्य ला महतारी नहीं कहे, कोई महाराष्ट्र ला महतारी नहीं कहे, कोई पंजाब ला महतारी नहीं कहे, कोई राजस्थान ला महतारी नहीं कहे, मात्र अउ मात्र छत्तीसगढ़ प्रदेश ला महतारी कहे जाथे। तेकरे सेती का कथे कि भारत माता के एकलौतीन बेटी, अजी कि भारत माता के एकलौतीन बेटी छत्तीसगढ़ महतारी हे, जेकर कोरा म बिराजे पावन खल्लारी गांव, जिहां बिराजे शीतला दाई, जेला घेरी बेरी माथ नवांव, जेला घेरी बेरी माथ नवांव। आवव, उही छत्तीसगढ़ के संस्कृति के साथ में जोड़े के प्रयास करबो, जेन संस्कृति ला आज हम भुलात हन, हम उही तिहार परब ला भुलात हन, आज दूसरा के संस्कृति ला हम अपनात हन, बाकी अपन संस्कृति ला भुलात हन। जइसे आज हम छत्तीसगढ़िया मनखे मन बहिरी ले आए हुए परदेसिया मन के त्योहार ला बहुत अच्छा तरीका से मनाथन, मगर हमर तीज, त्योहार, सुआ, ये सब पर्व ला भुला गे हन। आज हम सुआ नाचे ल भुला गे हन, गरबा नाचे के चालू कर डरे हन। गरबा के तिहार ला अतिक धूमधाम से मनाथे, जेकर कोई हद नहीं हे। अउ सुआ नाचे कबे त आदमी ल शरम लग जाथे। वेशभूषा धारण करे म शरम लग जाथे, गरबा एक से एक कपड़ा पहिनथे। आज छठ पूजा मनाथे बहुत धूमधाम से, मगर तीजा त्योहार में उपास रहे बर भूल जाथे, कमरछठ में उपास रहे भूल जाथे। तो हमला अपन संस्कृति ला सजो के रखना हे, काबर कि हम छत्तीसगढ़ के मूल निवासी अन, अउ ओकरे सेती कहे गे हे, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। हम छत्तीसगढ़िया से बढ़िया कोई नहीं हे, अउ हमर छत्तीसगढ़ के त्योहार, परब अउ संस्कृति से बढ़ के कोई नहीं हे। आज जेन घर में पहिली जमाना में 20 ठन, 25 ठन गाय रहय, जेन ला देवारी के दिन सुग्घर ले नहवाथन, धोवाथन, पूजा पाठ करथन, खिचड़ी खिलाथन, गोवर्धन खुंदवाथन, ओ गऊ माता ला घलो धीरे-धीरे हम बिसारत जात हन। जेन घर में पहिली जमाना में 20 ठन, 25 ठन गाय गरू रहय, दूध, दही, घीव के कोई कमी नहीं रहय इंसान के घर में। आज उही घर में जाके देखबे, दू ठन गाय ला बांधे बर जगह नहीं रहय। बड़े-बड़े ट्रैक्टर, बड़े-बड़े मशीन ला खड़े करे बर ओकर कर जगह रथे, मगर दू ठन गाय ला बांधे बर जगह नहीं रहय। आज ओ गऊ माता ला इसने छेल्ला ढील देथे, का गर्मी, का सर्दी, बरसात, सबो ला झेलत, तकलीफ उठात ओ गऊ माता भटकत रथे। हमला अपन संस्कृति ला सजोना हे, काबर हमर पूर्वज मन के हिरदय ले आवाज निकले, का कहे अजी कि मर के देवलोक झन जातेंव, मर के देवलोक झन जातेंव, कहूँ जनम झन पातेंव, मर के देवलोक झन जातेंव, कहूँ जनम झन पातेंव, छत्तीसगढ़ ला छांव करे बर मैं छानही बन जातेंव, मैं छानही बन जातेंव। कि गोबर बनतेंव गरवा के, अजी कि गोबर बनतेंव गरवा के, अंगना म लिपातेंव, अउ बेटा बनतेंव किसान के, जांगर टोर कमातेंव, छत्तीसगढ़ ला छांव करे बर मैं छानही बन जातेंव, मैं छानही बन जातेंव। कि बंदूक बनतेंव बोस जी के, अजी कि बंदूक बनतेंव बोस जी के, दुश्मन मार गिरातेंव, अउ लाठी बनतेंव गांधी बाबा के, नमक कानून चलातेंव, भारत भुइयां ला छांव करे बर मैं छानही बन जातेंव, छत्तीसगढ़ ला छांव करे बर मैं छानही बन जातेंव। आवव, उही छत्तीसगढ़ छत्तीसगढ़ के संस्कृति ला हमला सजोना हे, उही गौ माता के पालन करना हे, सेवा करना हे, सत्कार करना हे। काबर, जब आज ए विश्व में गौ के जब सम्मान नइ होही ना, तो इंसान कुकुर गत के हो जाही। गौ के सम्मान से ही हमर सम्मान हे। गौ ये भारत के नहीं, पूरा विश्व के माता माने जाथे। तो आवव, उही संस्कृति के साथ में जोड़े के प्रयास करबो। उही छत्तीसगढ़ अंचल, जिहां के नदी, नरवा, पहाड़, पर्वत, अनेक प्रकार के गीत पल्लवित होथे। सुआ, ददरिया, करमा, रीलो, पंथी, अनेक प्रकार के गीत, जेन में राजा गीत माने जाथे ददरिया गीत ला। अउ छत्तीसगढ़ प्रदेश में ददरिया गीत, अनेक प्रकार के ददरिया गीत होथे। एक जमाना रहय, जब घर में कोनो लोग लइका आय ना, तो लोग लइका ला संभाले के जिम्मेदारी घर के डोकरी दाई नहीं, सियान दाई ला रहय। अउ डोकरी दाई, सियान दाई इतना बखूबी से वो लइका ला संभाले, मस्त ओला नउहात नउहात गीत ला गुनगुनाय। ओला काजर पाउडर लगात लगात गीत ला गुनगुनाय, अउ गीत ला गुनगुनात गुनगुनात ओ लइका ला सुतो डरे। ओला ददरिया गीत कहे जाथे। नंगरिया मन जब नांगर धर के खेत खलिहान में गीत कहे जाथे, उही प्रकार ले मया अउ पीरित के ददरिया होथे। अउ मया अउ पीरित के ददरिया कइसे होथे संगवारी हो? जब एक नायक अउ नायिका, एक लड़का अउ लड़की ला प्रेम हो जाथे, मया हो जाथे, मोहब्बत हो जाथे, अउ मया में होके सराबोर होके जब ओकर दिल से एक दूसरा के लिए प्रशंसा में जो गीत बन के निकलथे हृदय से, ओला मया अउ पीरित के ददरिया गीत कहे जाथे। मगर आजकल के मया पीरित करइया मन ला पूछ झन, रोगही रोगहा मन ला, ना रास्ता देखे, ना घर देखे, ना दुआर देखे। तुंहरे गांव दल्ली कले से मुड़ के आत रहेन, आधा बीच में इसने प्यार मोहब्बत करइया दू झन टूरी अउ टूरा मिल गे। दोनों कोई के बीच में भारी घमासान वार्तालाप चलत रहय, एक दूसरा से तना खींची चलत रहय। टूरी कथे टूरा ला, अरे टूरी कथे टूरा ला, अरे झन पर तैं मोर पाछू टूरा, एक दिन तैं पछताबे रे। अरे झन पर तैं मोर पाछू टूरा, एक दिन तैं पछताबे रे। मोर स्कूल के आगू म टूरा गुपचुप के ठेला लगाबे रे कथे। टूरा घलो कोई कम नइ रहय, तुरते जवाब दिस। टूरा कथे, अरे झन ठुकरा तैं मोला टूरी, अरे झन ठुकरा तैं मोला टूरी, तहूं एक दिन पछताबे वो, अउ गुपचुप के ठेला लगाहूं, तिंचे बर्तन मांजे बर आबे वो कथे। अइसन अइसन मया पीरित होथे। आवव, उही मया पीरित के गीत के साथ में जोड़े के प्रयास करही महतारी के आंसू परिवार, स्वर सम्राट भाई जगजीवन पुजेरी जी के सुमधुर आवाज, जेन दोहरा आवाज के साथ में आप जम्मो झन के बीच में प्रस्तुत करे बर जात हे। तहीं मोला बइहा पगला बना डरे वो, बना डरे। कि तकदीर के खेल में निराश नहीं होते, कि तकदीर के खेल में निराश नहीं होते, हाथों के लकीरों पर विश्वास नहीं होते। तकदीर तो उनकी भी होती है यारो, जिनके दोनों हाथ नहीं होते, जिनके दोनों हाथ नहीं होते। ये रहिस आप जम्मो झन के बीच में सुंदर से छत्तीसगढ़ी लोकनृत्य नाच पार्टी महतारी के आंसू परिवार के द्वारा सुंदर से छत्तीसगढ़ अंचल, जहां के बस्तर संभाग, जहां के इष्ट देवी मां दंतेश्वरी आराध्य देव आंगा देव के रूप में पूजे जाथे, जेन ला आप जम्मो झन के बीच में प्रस्तुत करे के प्रयास करिस। और साथे साथ में एक बहुत ही सुंदर संदेश आप जम्मो झन तक पहुंचाए के कोशिश करिस कि वास्तविकन बात हे संगवारी हो, जब तक के हमर जीवन में, जब तक के हमर जीवन में शिक्षा नहीं रही, तब तक के हमर जीवन अंधकार हे। तो आप मन से निवेदन हे, आप मन घलो अपन लोग लइका ला शिक्षा के माध्यम से जोड़ो, स्कूल भेजो, पढ़ाओ लिखाओ और एक सुंदर से व्यक्ति बना के ओकर उज्जवल भविष्य बनाओ। बस यही संदेश देना चाहे महतारी के आंसू परिवार। आवव, अब जम्मो झन दाई दीदी भाई बहिनी मोर जौंरिया संगवारी नान्हे नान्हे लइका बहिरी ले आए हुए सगा पहुना मेहमान समस्त ग्रामवासी व आयोजक समिति ला महतारी के आंसू परिवार के डहर ले एक बार हृदय आभार अंतस ले धन्यवाद हे, जेन आप मन ह सुंदर से हमर बीच में अपन कीमती समय ला निकाल के हमन ला आमंत्रण अउ निमंत्रण भेजो, एकर लिए आप मन ला हृदय आभार अंतस ले धन्यवाद हे। साथे साथ साउंड वाले भैया जेकर माध्यम से आप मन हमन ला देख पात हो, सुन पात हो, वो साउंड वाले भैया ला घलो हृदय आभार अंतस ले धन्यवाद ज्ञापित करत हे महतारी के आंसू परिवार। आवव, एक दो गीत के तत्पश्चात आप जम्मो झन से विदा लेना चाहबो। तो आवव सुनथन बहुत ही सुंदर गीत आप जम्मो झन के बीच में प्रस्तुत करे बर जात हे महतारी के आंसू परिवार भैया जगजीवन पुजेरी जी। जी हाँ, जेन दोहरा आवाज के साथ में ये सुंदर से गीत ला सजा के लाए हवे भैया जगजीवन पुजेरी जी के मुखारबिंद से सुने बर चलथन। मटके रे आंखी मोर, लचके रे कनिहा।